नाज़रीन बे पासे ब्रेकिंग न्यूज़ अवां सां दादू में शेयर कंदासीं। दादू जी अदालत पुलिस जे मुबैना मुक़ाबले में मारियल जैकमाबाद वासी उस्ताद ऐं पालारी वारे केस में 5 पुलिस अमलदारनि जा गिरफ़्तारी वारंट जारी करे छॾिया। अदालत में पेश न थियण ते DSP मेहड़ मोहम्मद इकबाल SHO ज़ाहिद खोसो जा भी गिरफ़्तारी वारंट्स जारी कया विया। अहम ख़बर है वाखे दादू में अपडेट कंदा हलूं तो दादू जी अदालत पुलिस के मुबैना मुक़ाबले में मारियल जैकबाबाद वासी उस्ताद ऐं वापारी वारे केस में 5 पुलिस अमलदारनि जा गिरफ़्तारी वारंट जारी करे छॾिया आहिनि। तफ़सील मालूम कंदासीं दादू में आवाज़ TV जे रिपोर्टर तारिक लिगारी खां। जी तारिक जी दादू जे मॉडल क्रिमिनल ट्रायल कोर्ट में घोसपुर वासी जेके जैकबाबाद जा रहवासी हुआ बजणा उस्ताद अब्दुल फताह ओगाही ऐं शहजादो भयो के जुड़तू पुलिस मुक़ाबले में मारण वारे केस की ॿुधणी थी है। अदालत पारां अॼु जेके जवाबदार ॼाणायल रहिया आहिनि केस में DSP मेयर इकबाल जट SHO फरीदाबाद अब्दुल रहमान धारे जो इंचार्ज CIA दादू इफ्तिखार जमाली CIA मेहर जो इंचार्ज तारिक लाखिर SHO मेहर ज़ाहिद खोसो ऐं SHO मखदूम बिलावल यूनुस पावर उन्हनि जा जेको आहे सो अॼु अदालत में पेश न थियण ते गिरफ़्तारी जा वारंट जारी कंदे SSP दादू के जेके मुलवस जवाबदार आहिनि पुलिस जा उन्हनि खे गिरफ़्तार करे ॿी हाज़िरी ते अदालत में पेश करण जा हुकुम ॾिना आहिनि। 2018 में फरीदाबाद थाणे की हद में एक पुलिस मुक़ाबले में घोसपुर वासी उस्ताद अब्दुल फताह ओगाही ऐं शहजादो भयो के पुलिस पारां मुक़ाबले में मारियो वियो, जंहिंजो केस हाईकोर्ट जे हुकुम ते दादू जे मॉडल क्रिमिनल ट्रायल कोर्ट में दाख़िल कयो वियो ऐं केस हलंदड़ आहे, जंहिंमें वॾी महिरबानी अपडेट करण लाइ।